तृतीय धरम बेटी के 18 साल इन्ना पूरा मंजा, ई दव बेला नू कोनो मतलब जन्मदिन उत्सव मनबालकदम, ता कोन एकासे जन्मदिन उत्सव मनो, अदिन ए पहले केक तो खंडरा लिया, लेकिन इन्ना एन संदेश चिआ बेद्दन का सचमुच इन्ना प्राकृतिक स्वभाव के अनुसार प्राकृतिक ही फल खंडर की अक्कुन उपास तोड़रो, तथे सेवा से बोर कनिन, संग मिला के दिन तोड़, खंडर के। जय चाला। जय चाला। जय अमित शाह। जय, happy birthday to you। जय, happy birthday to you। Happy birthday to you। सोच और भोग ती ना आयो, एंग्है जी एड़पा नू आयो। सोचअन कि एंग्है एड़पा नू एंग्है जन्मदिन, एंग्है जन्मदिन तो बनाबओन, ए लेखा एंगा गे जिया नू सोचदन। ते एंग्है आयो बाबा हूँ तेंगदन तो बनाबआ जो बाचकी। तो एंग्है आयो बाचकी कि नना है। बोलत चल। तो एंग्है इन्ना जनवरी, ये तो 15 तारीख एंग्है जन्मदिन हिके। तो इन्ना एंग्है खुशी दिन, एंग्है भाई बहिन, एंग्है जन्मदिन एन बना लगेन। सौंसे जिया ती जय धर्म। एंग्है जनम उस्तोय। बनाबआ लगे। तो इदिगही जनम उत्सव बहुत ही भव्य रहचा, एकासे मनरा दिम एन पूरा वीडियो नू एदोन चिओन, है ना? दगे जय सोन धरती। तो इदिगही जनम उत्सव बहुत ही भव्य रहचा, एकासे मनरा दिम एन पूरा वीडियो नू एदोन।